नागराकाटा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद की कोर कमेटी की बैठक में कई महत्वपूर्ण मुद्दों पर चर्चा हुई। इनमें से एक प्रमुख मुद्दा था सरकार द्वारा दी जा रही 5 डेसिमल जमीन में संशोधन कराना और आदिवासी समुदाय के लोगों को उनकी जमीन का पूरा खतियान देने की मांग करने। इसके अलावा बैठक में 30% जमीन को जल्द से जल्द खारिज करने और आदिवासी समुदाय की जमीनों को गैर आदिवासियों द्वारा हड़पने के खिलाफ आवाज उठाने पर भी चर्चा हुई। बैठक में आदिवासियों की संस्कृति को बचाने और समाज को आगे बढ़ाने के तरीकों पर भी चर्चा की गई। अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद के मुख्य मुद्दों में से एक चाय बागानों में श्रमिकों को उनका बकाया भुगतान दिलाना, इसके लिए पीटीडब्ल्यूयू की कमेटी गठित करने की भी बात हुई। इस बैठक में अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद के ब्लॉक प्रेसिडेंट संजय बड़ाइक, ब्लॉक सेक्रेटरी विकास बाड़ला, एडवाइजर हैरीवर्ड मिंज और नारायण टोप्पो के साथ और भी अन्य सदस्यगण उपस्थित हुए थे। देखिए पूरी रिपोर्ट। सर्वप्रथम रोडेकर चैनल के माध्यम से समस्त डुआर्सवासी मन के मैं जय जोहार जनात हूँ। आज हमारे मैंने नागराकाटा में बैठ रही अंतर सेंट्रल कमेटी के लेके, इकर बैठक का एकमात्र उद्देश्य ये है कि हमारे मैंने बीते दिनों से देखते आवे कि जे हमरे ये चाय बगनियार आहे और हमने का जो बस्ती कर है, हमरे मन का जो समाज का आदमी मन गया है, से मैंने काफ़ी परेशानी का हालत में आए। ये मन के सामाजिक स्तर पे, आर्थिक स्तर पे और क्षेत्र में मैंने ठगल जाएगा। हमने बस्ती एरिया में देखे ला कि हमें मन आदमी मन के जमीन मन के दूसरा कम्युनिटी के आदमी मने जबरदस्ती ठग के, झगड़ा करके, मारपीट करके, प्रशासनिक धमकी दिखाई के उके हड़पे कर कोशिश करे लगे। बहुत जगह हड़प चुकी है इकर, लेकिन कोनो किस्म पर कोनो सुनवाई नहीं होने लगी है। दूसरा बात है, चाय बागान क्षेत्र में हमें मन देखे लगे कि आजकल दिन पर दिन चाय बागान का अवस्था बहुत खराब होते जाए लगी है। हमें मैंने देखे लगे कुछ कुछ बागान में तलब तनख्वाह सही टाइम से नहीं होने लगे। कुछ कुछ बागान में आदमी रिटायर हो जाए, उमन का ग्रेचुटी का कोनो ठेकान न के। तो जब कंपनी मैंने जब पैसा दे नहीं सके लगे तो उनके रिटायर का करे लगे, रिटायर करे लगे तो उनकी ग्रेचुटी टाइम से मिले चाहिए। और फिर बहुत चाय बागान में आदमी मन का जे सुविधा मिले चाहिए, जैसे दवाई खाना में एक एमबीबीएस डॉक्टर का बात है, जे टाइम का पहले से पास हो रहे, लेकिन एमबीबीएस डॉक्टर का तो बात छोड़ दो, वहाँ कोनो डॉक्टर नहीं रहेला। तो यह स्वास्थ्य सुविधा भी एकदम चरमराई जाए। ओकर बाद में घर मन का रिपेयरिंग रिपेयरिंग बिल्कुल बंद हो जाए है। बोनस दिन ब दिन हमने मन देखते आए कि पहले जब पीटीडब्ल्यू का यूनियन रहे चाय बागान में, तो विकास परिषद चरम में रहे अपन काम करे के लिए, से टाइम में 20% बोनस आराम से मिलत रहे। लेकिन जैसे जैसे पीटीडब्ल्यू का यूनिट यानी कमती कमजोर होला, हमने मन देखे पा रहे कि जब 20% से 8% तक बोनस आ जाए लगी है। तो इस सब चीज़ के देखी के प्रत्येक बागान में ट्रेड यूनियन है, लेकिन आज के दिन में ट्रेड यूनियन मन काम पता नहीं काम करत है कि नहीं करत है, पता ही नहीं चलेगा। इवन भी शायद मालिक के पक्ष में होके बात करे लगे ना का करे लगे। तो ये जो समस्या आवे लगे, लेबर मन का समस्या सुने के वाला कोई नहीं है। सेकर वजह से आज हमने मने एक नागराकाटा में इकट्ठा होके, नागराकाटा में इकट्ठा होके इस सब बारे में हम लोग चर्चा कर ली। सरकार जे आइ 30% जमीन, चाय बागान के जमीन की जो पूंजीपति मन के देवत है, वो भी ऐसन ऐसन जगह मन के, ऐसन ऐसन जमीन मन के देवत है जहाँ हम के आदिवासी मने चाहे चाय बागान में रहे कला मने खेती बाड़ी करेना, धान उगाएं, साग सब्जी उगाएं, अपन गरु छिकरी मन ले घास उगाएं, उस जमीन मन के सरकार देवत है। और साथ ही साथ हमें के जो चाय बागान में जो चाय गाछ लगा है, उ गाय गाछ मन के उखड़ाए के उमर के जमीन की जो देवे का जब सरकार प्लान करी रही है, एक हम घोर विरोध करेगी। काहे कि हमें नहीं चाहिए कि आज चाय बागान जितना सुंदर एरिया है चराई और डुअर्स में, हम देखिला कि इतना अच्छा एनवायरनमेंट है, पर्यावरण भी शुद्धता है, हवा भी बहुत अच्छा है, इतना अच्छा हरा भरा है, तो सरकार का का प्लानिंग है आज का ये सब के उखड़ा के सरकार ये बड़े बड़े टाउन, बड़े बड़े बिल्डिंग बना कर जे जे नोटिफिकेशन दे है, जे घोषणा करी है, वो हम किसी माने सको। काहे कि हमरे मन तो एक शुरू से जानीला और सरकार के भी पता है कि आदिवासी मन का पहचान जल, जंगल, जमीन से है। जब हमिन के पहचान जल, जंगल, जमीन से है और ये जमीन के हमरे मने इतना अच्छा से उपजाऊ लाइक बना ली और सरकार आज हमिन से बिना पूछले, हमिन से बिना परामर्श ले ले, यहाँ का चाय बागान कर रहे कर आदमी मन से बिना जान ले, उमन के बिना कोनो जानकारी दे ले, आज जो मन के रूप में इतना 30% जमीन के टूरिज्म मन के देवे के लिए थोप दो होते, ये तो बहुत गलत तरीके से करे लगी। काहे कि हमरे मन कोनो हिसाब से ये चीज की फील के हम नहीं मानीला, काहे कि हम के जमीन ही करने जाते। आज जे चाय बगान से हम रोजी रोटी कमाती, हमके परिवार चलाते, वो चाय बगान आखिरकार वो चाय बगान के सरकार देवे के इस तरीके से उनके खत्म करे के जो प्लान करते, एकरा हम घोर विरोध करीला। काहे कि हम जानीला कि आज जे सरकार नया नया प्लान बनाए के रही है, जिसमें कि हमें देखे के लिए मिलेला कि आज चाय सुंदरी जिसमें प्रोजेक्ट सरकार हम के बगान मन में चलाते, ई ई घर की जब हम बात करेली तो घर एक राहे के लायक भी ना के। काहे कि आदिवासी मन कर संस्कृति है, वो मन कर घर कर जे घर रही, पाक घर रही, प्लस आंगना रही, बारी रही, जेकर में साग सब्जी उगवाए, लेकिन वो चीज तो है ही नहीं है। अरे चाय सुंदरी 2 से 3 फुट का जे है, जेकर में एक अच्छा से 2 बाई 2 का 2 जन सुते का बेड भी नहीं आती, उस तरीके से घर देके का सरकार हम इनके डिटेंशन से जो सेंटर है, जेके एनआरसी जे लिस्ट से जे हट जाए ना, से के देवे के जो प्रयास करते, सरकार का वही सोचे लगी। आज सरकार करी टी टूरिज्म बिजनेस और चाय सुंदरी से हमें लिंक देखो थी। काले सरकार हम इनके वो चाय सुंदरी में बेच के जे जमीन बची, वो जमीन के अधिग्रहण करके सरकार तो पूंजीपति बन के दे दी। जे जमीन में हम खेती बाड़ी कराती, अपन घर बनाई से जमीन में, और हमें जितना घर बनाई करेगी खुद कर घर, वो जमीन के खत्म करके, वो जमीन घर में के तोड़ तोड़ा के सरकार का हम इनके चाय सुंदरी जैसन छोटे बड़े घर में बैठा के चाहेला। तो से ले आज हम इनके विरोध करीला, काहे कि सरकार हम इनके बारे में एक ठो भी नहीं सोचे रही है। अगर सोचता तो इसे नहीं घटिया घटिया प्लान हम इनके सामने नहीं रखता। काहे कि आज ये सब प्लान के वजह से, ये सब नोटिफिकेशन, ये सब घोषणा के वजह से आज हमके आदिवासी मनकर मन और दिल आत्मा मनकर आहत होते, चोट लगोते कि आज आदिवासी मन सरकार के इतना दिन से वोट देते होता है, यहाँ से अच्छा खासा वोट मिलेला, हर पंचायत इलेक्शन से लेकर हर जगह में सरकार जीतेला, लेकिन सरकार इस तरीके से प्लानिंग करके रखा थे हमें लगे आखिर हम इनकर, लेकिन सरकार सोचो थे का का सोच के रखी हमें लगे। आज तो जाहिर सी बात है कि हम क्या हटा कर प्लान कराते हैं यहाँ से। तो से चलते आज हमने 30% जमीन के लेके जब घोर विरोध करीला और 5 डिसमिल जमीन जो हमें देख के ठाको दे सरकार, उकर भी हमें घोर विरोध करीला। हम बस सरकार से इतना चाहिला कि आज जे तरीके से वो 5 डिसमिल जमीन के देके ठाको थे, वो ना ही होए के चाहिए, उके रद्द करे के चाहिए। हम इनकर घर बिठा जितना जमीन है, जहाँ हम खेती बाड़ी है, हम इनकर जहाँ खेती बाड़ी करीला, हम जहाँ अपन घर बनाही, से जमीन कर हम इनके जमीन का खतियान दो, ओकर हम डिमांड करीला। और ये 30% जैसे हम सरकार जो पूंजीपति मन के देवो थे, ओकर हम तत्काल के विरोध करीला और सरकार से निवेदन करील कि खारिज करो। काले कि आज उस वजह से हम आदिवासी उनकर संस्कृति खराब होते, आदिवासी उनकर संस्कृति हम इनकर बर्बाद होते, काले कि जमीन के देखे के लिए मिले रहेंगे। से चलते आज हमने मन इस मीटिंग बैठली और मीटिंग में आज हम बैठक कर मकसद ये रहे कि हमें इन सबके विरोध करीला और नागरकाटा ब्लॉक में, खास करके हमके नागरकाटा ब्लॉक में ये सब के लेके हम आदिवासी के पहुंचो।